रहन त खाली नेग है कमा हमनी के नहीं जा कर सकत हो अयन खेला करन तन के नेग ना लोड़वे से धक ढकेल दे हम आ हमरा पतो या गोतनी उतारे के बाटे आ उ का जाने कहा गोइल बाड़ी ई कौन चाल हटे 1 रुपया नाग ना दे हम सब कहिए लेनी हम परिचम हम करम त नेक कोची के दे हम आ लुगा बाप रे बाप हमर ओ जगह से कितना बढ़िया लुगा एथु भइल बाटे कि कुछ कहे लायक ना हम दे हम करा के ए दीदी का हो दुल्हाक ने जी चलो हो दादा चलो हम अभी सोचते रही देखो नौनिया के देखा हो ना आइलो अभी आ दो गुलवन को मैंने ना उनके सर पे चढ़ा के रखले बानी आई हो दादा अरे हमार गोतीनी खूब खूब तहार स्वागत बा हमार बाबू बहिनी ये बहुत तरीका का आज के वाला हो तालु के भारी भारी लोढ़वा लेके अम्मा बाड़ी भाभी बाड़ी ठाड़ हो खोला बाबुआ पलकी के ओड़िया परिछी देख लो गाड़ी खोला बाबुआ कैसे में खोली भाभी आराम से लकी के ओढ़िया मार के छील मोरा जांगे ओला रला बाड़ी ससुर जी के भी नरमी कलैया बबुआ धीरे से हटैया उठी के ससुर जी के जाए भी आपने भनी तो हम लाले लाले पुड़िया हम कहूँ ना पवनी हो तो संजया दुल्हन लेके आई क्या भाग रो ना ठीक है ना करे इतना नहीं जी दादा से दांत कटवा के तू मजा कर चलो अरे बियाह से खुश नहीं लगता है हां बस देखा तो ये दीदी जी और फिर कहते कि दाना निकल गई बा दांत कटवा के आनी से क्या तू मजाक करत रहलू बस गई खोला बाबुआ पलकी के ओड़िया बाहर दिखना कोई से में खोली भौजी पलकी के ओड़िया मोरा जांगे वाला रला बाड़ी ससुर जी के धियावा हो मोरा जांगे वाला रला बाड़ी ससुर जी के धियावा हो मोर ओहे दो कलैया बबुआ धीरे से उठाइया हो चलो ना रहते तू नेव के चला कन्या नेव के चला बस में धन जैसे बसावा नावेला वैसे ना के चला का करबू डालू गाली गाली का चढ़े आइलू निहुर चला कन्या का चोना कइलू निहुर चला कन्या का चोना कइलू निहुर आई बोए तो होला गोइले चल तेरा चला मुझ खेलवाई ढेर खिलवाड़ चली है ना उतार चला बड़ी चंग ना जानू मोर किया हो देवर दे दोना सासू के चोरी का तबे तुमको बरवा जाइयो अरे एकरा के जाय दो पढ़ला होइबू दुल्हन पढ़ के सुनाइबू पढ़ता के जामल हो खबुढ़ खेल के सामाइबू गवन रखाना के जामल हो सही में मन रखड़ी के जामल हरु का आही तो हमरा कहे के ना चाहिए हे राम हे भगवान हे दादा सही में हर जोत के जामल बाड़ी हो कनेवा धके थी हो गेली हो आ हो जब घुसिए गइल बाड़ी तो दही वही चटा दी हो बाकी नेगो तो ना भुलाए बाग जे बड़ खेलवाड़ बानी जी कन्या के लगनी अंदर एक गोदी उठावे
का होगा ना कि ये सब हमरा से चलो चलो खिरिया पुड़िया टुंगवा दा जाके दही चढ़वा दा पहले मौगी अबे ना रुक जाए 2 मिनट खाली रोमांच कर हम जा आ भाग रे। भगवान की कृपा से कितना अच्छा घर परिवार मिलल बाटे ना। सब लोग कितना हंसमुख बाटे कितना मजाक करत तनी जना है तो हमहू कब ना अनि हमहू मजाक हुए अनि हाँ ना था अपना गाँव में अपना चीज से कितना मजाक हम करत रही तो जगह छोड़ दे हम बाकी जाए तो जैसे सोचना रही ना ओकरा से बढ़ के भी हमारा परिवार मिलल बाटे। भगवान से तो ये चाहते कि हमेशा हमके खुशी परिवार ऐसे ही बनल रहो। बस ये थी बाटे न। और यहाँ की कितना अच्छा बनी ना जब शादी हमारे सेट होता रहता तो हमारा डरे रहे कि का जन पैसा नहीं खाते हमारे शादी ब्याह होता टटिंगे लेकिन कितना बढ़िया बानी का पाके तो हम खुश से बानी। हे भगवान हो क्या कबे ले सुनात रहला आवाज ये का तोड़त रहला कुछ ना जी बस रोना का करत रही है। अरे ऐसे ही जानते भाई साथी संगतिया बड़ा सन कहत सन का सन जी बियाह कर ले नहीं बताओ पार्टी उठी ना देवे कोई क्या है गिरत है। और सब बताओ और सब बात का बताई जी रोना बताई। अरे हम तो ये नुको हम की देखो शादी ब्याह तो हम कॉलेज नहीं जाए हाँ हमनी के एगो बंधन में बंधा गो नहीं जाए अभी में तो कोनो दूसर बात नहीं के ना जी। तो हम ये कहम कि जैसे हमारे घर आइलू बढ़िया से एकदम शांति से रहिए माई बाबू के बात मानिए भाई भौजाई के सब कोई के बात मानिए। हाँ जी रोना टेंशन मत लीजिए हम सब लोग के बातों में ना अब सब लोग के करबो करब ठीक है। उहे न अच्छा एगो बात पूछी जी रोना से। अरे दिल खोल के पूछो रब कोनो गर्लफ्रेंड रही सर। अरे ये सब का तू बात इसी कुल बात छोड़ जाला मैंने ना बताई ना बीतल बात खत्म भइल पीछे के बात ना पूछनी कभी प्लीज बताई ना हमरा के। तो हम तो बताइबे कर तुहरो रहे तू तो बता सकता हाँ औ ना जी हमार कोई ना रहे बस रौरा बताई ना है ना ऐसा तो हुई से। अच्छा छोड़ी हमरा बारे में पहले रौरा बताई ओकरा बाद हम बताई। हाँ ना तू पहले बताओ ना जी पहले रौरा बताई ओकरा बाद हम बताई पक्का। अरे रहे बहुत पहले रहे हमारा तक 4-5 साल पहले रहे तू का से हमारे कोनो दिक्कत नहीं के लटपट उटपट कुछ नहीं सब खत्म हो जाते तो बाकी राउर गर्लफ्रेंड रहे न है हां तो 5 साल पहले न रहे बाकी गर्लफ्रेंड राउर रहे न हमर कोनो बॉयफ्रेंड देखत हम तो झूठो करने के हम बाद में बताई मैं राउर गर्लफ्रेंड राउर काहे ना से बताओ शादी से पहले का करबे। हां तो कहा ना कि हमर गर्लफ्रेंड रहे तो रहे तो ना होई तो नहीं बताओ हमारा से। हाँ जे गलती कइले रहेला नु ओकरा इहे लागेला नु कि हां अगलो गलतीए कइले हो कि हमर कोनो बॉयफ्रेंड ना रहत बुझाई लड़का से दूर रहत रही। आजकल कोनो लड़की कह दो कि हमार नहीं खे संभव बा। हां हमर नहीं खे हम कह देरी कि नहीं खे तो नहीं खे ठीक बा हम कह दी तोर बाटे नहीं खे बाटे अब तो तार साथ रहम ना बुझाई रहम तू अपना घर में अपन सुन ना। हम ना रहम तेरे घर में ठीक बनू हाय अपन रह अरे रहम नहीं बुझाई रहम अपना घर में है झूठ बोल के शादी भइले बड़ा जा काहे तू खिसिया तो हम कह काहे नहीं खिसियाई बताओ ना तनी है हम निमन लइका समझ के बियाह कर रानी है ऐसा लइका ना समझ के हमन खराब लोग तन तहरा हां खराब बाबू आके काहे से खराब बनी हम कैसे कोनो लड़की छोड़ी तार गर्लफ्रेंड बनल होई तार साथे घूमे गइल हो कि तार साथे का खर्चा करवले हो कि ना जाने क्या कइले हो कि आ तो तोर नहीं छे ते हमस नहीं बताओ छिपावत रहते हम नहीं के रखले है आ जा तनी नु मन तो करता नु सेंद्र पोछ दी है कनिया का भाई झूठ बोला तनी जा झूठ बोल के बियाह करवले बड़ू जा हां तार देवर क्वेश्चन बाटे नु ई नु का कहल जाला है एकदम नु एथि के गोइल बाटे कैरेक्टर के गोइल खत्म ए बाबू सुनो समझाओ तो मार लग अभी कहते हमार लग नु एक कने हुआ एक कने हुआ तोहरो के सुन ले रही अपना भौजाई के भाई जोरे तो हम मजाक में उड़ा देनी माना कि तोहरो के ऐसे ही तब कहीं नु हां देखी झूठ मत बोली जा हम ऐसा लड़की ना नहीं बुझाई अब का जानतन जा हम राम का हम ना रहो ना रहबे नु ए बाबू रिश्ता बचा आज के बियाह भर रिश्ता बचा कने घर में का रिश्ता बताओ बुझाई घर हम जानते कथी रिश्ता बताओ भाई काहे बता देन यही सब कर्मकांडी बताओ जाला। हां अभी खानी नु असली बतिया निकलल अभी खानी नु हाय कह दे हमरा घर पे गिर तब जाए सब अपने पढ़ा के तब बियाह कर लेबे सब कहा तरीके सबन के मिलजुल के कभी बता ऐसे बोलता है आगे पढ़ लेबे के कहले भाई से कह के अगुआ के मुंह कुचवाई कि ना वही मुंह मोबाइल रहे कहे खातिर का भेल जी का बानी जी आज ना एक अगला चीज का
गई अरे छोड़ दे जाए तो लगेगा जा दो आ सुन ला तो एगो बात कान को के सुन ला जा जे भी हमरा के छुए के कोशिश करी नु सब कोई पे केस कर दे हम की ना जो कह दे जो ए कन्या का पागल है हां काजी आ तो के तो ना जेल के रोटी खियावनी नु तो अरे जा ना ताले कट लो निकट ना कोई तार ले का छोड़ाई अरे ए दी काहे रहती है के भगा के जी ओ भागत है जे के देखे तो का कही जी अच्छा देख मान ले वो पूछल जे तो हम सोचनी कि हम अपन दिल के बात बता देनी है बताओ तो जरूरी बाटे ओए नीलुआ जरे काका कोली बन सब बता देलो न हो और कने कने के बतैलो हो आई गो माई चलो करम में बन के हम जाते नहीं आएंगे क्या कहलिए ना नीलुआ जरे काका कोली बन सब नु बता देला इज्जत में तो बास हो गई बाप रोई हो ओ का एगो कजलियो कर खले रहन ई क्षेत्र जा अपना घर में घुस जा अब का करे के वो कैसे बचे जाना ना ते बियाह करवानी जाके उहे के बतिया धरा हो करा के विदाई करा जे बढ़िया से सना ही हमनी के